कृष्ण सी बारात बन्ना गोपियों में रल के चाल्या। 16 साली करें अंगाई, सालियों से टल के चाल्या। उठ री महकार इत्र कपड़ों के में मल के चाल्या। श्री लक्ष्मी चंद ने प्रेम में भर के उस बनड़े का सेहरा गाया। जैसे जनकपुरी में धूम मची जब रामचंद्र ब्याहण आया। सीता कैसी पत्नी सजनो, रामचंद्र सा पति हथ्याया। किसी हो रही जय जयकार जी, खूब रंग रास बणी सेहरे पे। किसी छा रही है जब बहार जी, जड़े लाल कणी सेहरे पे। उसकी तो शरत थी, वो तो किराए का बंदड़ा था, बाहरों ठिर फेरे करा अर फेरियां पर छनाप में लगी वा चीज लेर पतली गली से लिकड़ गया। रात का समय, बाहरों ठिर फेरे करा के अर दोनों चीज लेके, रात का समय था, चंद्रगुप्त लिकड़ गया। परदेश में था, रास्ते जाणता नहीं था, सोच्या इब रात न कड़े जा। तो महात्माओं की टोली बैठी थी, संत समाज जुड़ा हुआ था, सत्संग की रात थी। चंद्रगुप्त ने सोच्या, तू या रात सत्संग में काट ले अर दिन लिकड़ेगा, फिर अपनी बंदरगाह पहुंच जाइए, फिर अपना जहाज संभाल लिए। और रात काटने के लिए वो साधुओं के उस सत्संग में बैठ गया। अर देख, भगवान गोटी फिट करे जब न्यू करे, उस सत्संग में जती सती का जिक्र चल गया। एक एक बोल सुणना, फिल्म सी दादा ने दिखा राखी है। क्या कहा? अरे कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। अरे ना छोड़ूं मर्याद पुराणी, ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। और ना छोड़ूं मर्याद, ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, और यो सुख हरि भजन में। कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। देखो, सत्संग में पहुंच जाओ मानसिक दृष्टि से। वे चेले न्यू बोले, गुरुजी, क्या सन्यासी पार होता है, क्या गृहस्थी पार नहीं हो सकता? गुरुजी न्यू बोले, भाई, गृहस्थी भी पार होता है। जितने भी ये देवता हुए, बोले, सारे देवी देवता गृहस्थी ए थे। अर बोला, जितने भी ये ब्राह्मणों की प्रणाली पढ़ते हो, ये ऋषि मुनि सारे गृहस्थी ए थे पहली कली में। वो गुरुजी समझाते हैं अपने संगत को, क्या कहते हैं? ओए 13 ऋषि 33 देवता। ओ 13 ऋषि 33 देवता। 52 जनक बते। गृहस्थ धर्म का पालन करके फिर भी जती कहाए। जती लक्ष्मण सती उर्मिला दुनिया ने गुण गाए। गृहस्थ धर्म में हरिश्चंद्र ने हर के दर्शन पाए। उस सावित्री ने करी स्तुति। सावित्री ने करी स्तुति। वत ना भूली बचपन में। कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ ना छोड़ूं मर्याद, ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। खेदड़ से मुकेश शर्मा जी और जुगबीर भाई 100-100 रुपए का पुरस्कार और देते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। बहुत बढ़िया, अच्छा रंग भाई ने दिया, कोशिश करेंगे। हमारी बात लड़के पूर्णमल को 12 वर्ष के बाद भौंरी से बाहर निकाल लिया गया। राजा शालीवाहन ने प्रस्ताव रख्या, भाई तेरे लिए 360 सगाइयां आ चुकी हैं, जहां तेरा मन करे वहां शादी कर ले। लड़के ने इनकार कर दिया, अक पिताजी मैं शादी नहीं करूंगा। राजा ने विचार किया, अभी बच्चा है, 12 साल भौंरी में रहा है, ज्ञान नहीं है सामाजिक। तो कहा कि भई जाओ, तेरी दो माताएं हैं, एक तेरी धर्म की माता, एक तेरी जन्म की माता। पहले जाकर अपनी धर्म की माता से मिल, ताकि उसके मन में ये भावना ना उत्पन्न हो अक पूर्णमल ने मेरी कोख से जन्म नहीं लिया, नहीं तो पहले मेरे तै मिले। अपने पिता की आज्ञा लेकर लड़का पूर्णमल रानी नूणादे से मिलने के लिए महलों में जाता है। दासी से कहा, मेरी माँ से कहिए कि आपका बेटा आया है और आपके दर्शन करना चाहता है। वो दासी रानी नूणादे के पास जाती है, हाथ जोड़कर, महारानी जी, लड़का पूर्णमल आया है और आपके दर्शन करना चाहता है। 12 वर्ष बीत चुके थे, जन्म से लेके 12 वर्ष तक लड़के की शान नहीं देखी। ममता वाले भाव जागते हैं रानी नूणादे के मन में, अक मेरा बेटा ऐसा होगा, मैं न्यू लाड करूंगी। वो ममता वाले भाव लेकर वो लड़के को देखने के लिए चलती है। कैसी? क्या? वो बेटे की सुन भाजी आई, वा 10-15 धर के, 10-15 धर के, और पूर्णमल के दरस करन की, पूर्णमल के दरस करन की, वो समो ली सै मर के। बेटे की सुन भाजी आई, 10-15 दिन धर के, 10-15 दिन धर के। ओ पूर्णमल के दरस कर, ओ पूर्णमल के दरस करन की समो ली सै मर के। पहले ममता वाले भाव थे, लेकिन जैसे ही लड़के को देखा, माँ वाले सारे विचार, बेटे वाले सारे विचार खत्म। कामदेव में गिरफ्त होगी। विचार करने लगी, यो तो मेरी जोड़ी का है, जै इसके साथ मेरी शादी हो तो लोग खूब सराहवें, और थारी तो जोड़ी भी गजब बनी। कैसे पेश आती है लड़के पूर्णमल के साथ, क्या कहा? क्या बोला? यार पहलम तै रानी के दिल में, ओ पहलम तै रानी के दिल में, अरे ख्याल नहीं था गंदा, अरे डोडी ऊपर खड़ा देख लिया बनवासी सा चंदा। और पूर्णमल का रूप सवाया, रानी का कुछ मंदा, पकड़ कालजा बोसण लागी, पड़्या इश्क का फंदा। अरे बेटे आला देख भूल गई, बेटे आला अरे भूल गई, न्यू बोली घूंघट कर। लिख दे पिया का नाम। ओ राधा के इसे अंग पे लिख दे, लिख दे श्याम श्याम। ओ लिख दे पिया का नाम सखी, ओ लिख दे पिया का नाम। मास्टर जोरा सिंह जी, 100-100 रुपए। सम्मानित मास्टर जी जोरा सिंह जी, 200 रुपए से दोनों पार्टियों का मान सम्मान किया, धन्यवाद। जगबीर। जगबीर भाई, 100 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद। संतों की सभा में एक कोण में बैठा है चंद्रगुप्त, अर जणु जोत में घी घल गया। जब न्यू कही ना भाई, गृहस्थी भी पार होता है, उन्होंने सोची, बा तेरे भी फेरे हो लिए, गृहस्थ में तो तू भी आ लिया, और गृहस्थी भी पार हो सकता है। एकदम आनंद हो गया। न्यू बोला, भाई 13 ऋषि, 33 देवता, 52 जनक बताए, गृहस्थ धर्म का पालन करके फिर भी जती कहाए। जती लक्ष्मण सती उर्मिला दुनिया ने गुण गाए, गृहस्थ धर्म में हरिश्चंद्र ने भाई हर के दर्शन पाए। अर सावित्री ने करी सतुति ना भूली बचपन में। जब ये बोल सुने तो आनंद हो गया। फिर एक शिष्य ने सवाल कर दिया, न्यू बोला, गुरुजी, फिर गृहस्थी अलझ क्यूकर जा है? फिर गुरुजी हंस के न्यू बोले, भाई जिसने सती को सता दिया, उनका तो फिर सत्यानाश हो गया, वे बचे नहीं। उदाहरण दे के समझा दिया, न्यू बोला, काशी राज की तीन बेटी थी, अम्ब, अंबिका और अंबालिका। भीषम जी ने उनका हरण किया था और फेरे फरवाण लाग गया। जब अम्बा न्यू बोली, महाराज मैं माफी चाहती हूँ, मेरे पिता ने मेरी सगाई शाल्व नरेश के कर रखी है और मन्नै हृदय से उसको पति वर रख्या है, मान रख्या है, इस हृदय पर दूजा रंग नहीं चढ़ेगा, जबरदस्ती मेरे साथ मत करो, मैं ये शादी नहीं कर पाऊंगी। न्यू कहे भीषम न्यू बोला, जब हृदय से पति वर ही लिया तो उड़ै चली जा। न्यू कहे अम्बा को छोड़ दिया, वा शाल्व नरेश के गई, गई तो ओ राखण नै नाट गया। न्यू बोला, म्हारे काम की ना रह रही, हथनापुर आले के रह आई, चल बाहर हो ले। बाप के गई तो बाबू ने भी ना राखी। वा आके न्यू बोली, भीषम तेरे रहूंगी। वो न्यू बोला, मैं तो आजीवन ब्रह्मचर्य का व्रत ले रख्या है, मैं तो शादी नहीं करूंगा। उसने भी ना राखी। बोला, देख वा सती सताई तो उसका प्रभाव हुआ, अगले जन्म में शिखंडी बन के आई, अर आके भीषम की मौत का कारण बनी। पहले तो राजी हो रहा था, फिर न्यू सोचा, रे बेगन हो गया, तू भी ब्याह करवा के छोड़ आया, कदे तेरे गैल भी भीषम आली बने। उड़ै जिक्र सै, चंद्रगुप्त सुणे सै, क्या जिक्र है? ओए काशी राज की तीन पुतरी। ओ काशी राज की तीन पुतरी। भीषम जी ने ठाई। एक साल बेटी कर राखी, फिर बेदी रचवाई। पिता का संकल्प, पिता का संकल्प समझ के अम्बा फेरयां पे बतलाई। मेरे पिता ने करया संकल्प, शाल्व संग सगाई। अरे संकल्प से ब्याह होया जाण के। ओ, संकल्प से ब्याह होया जाण के। वो तो तुरत खंदा दी बन में। कथा सुनी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। और ना छोड़ूं मर्याद पूरा, और ना छोड़ूं मर्याद पूरा। ओ बोले यो सुख हरि भजन में। कथा सुनी जती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ये भाई जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। अपने मन में ऐसा महसूस करती है कि किसी ने पता नहीं कैसी चोट मार दी। और उस चोट की वजह से उसकी जान लिकड़े। उस बेमाता को दोष देती के पापणी, तन्ने यो के करया, मैं इस लायक नहीं थी। हे राम, आज मेरे मुख से इसके लिए वो शब्द निकला जिसके लायक यो नहीं था। हे परमपिता परमेश्वर, मैं तेरे से अरदास करती हूँ, आगे यो शब्द मेरी जबान पर नहीं आना चाहिए। कौन सा शब्द? कैसे? क्या कहा? ओ पूरणमल का रूप देख के, पूरणमल का रूप देख, चोट कालजे से गी, कोण खींच के काढण लाग्या, जान फंद में फंसगी। अरे बेमाता की गलती से मेरा कसर भाग में रहगी। पूरणमल ते जोट मिले मैं भूल के बेटा कहगी। अरे बेटे आला हर भरम जी, बेटे आला हर भरम जी। मत फेर कवई फिर। ओ साथी तेरे ना एक दिन जीवन कर जाएंगे, जीवन कर जाएंगे। ओ साथी तेरे नाम एक दिन जीवन कर जाएंगे, जीवन कर जाएंगे। ओ तू है मेरा खुदा, तू ना हो ना दगा। ओ तुम बिन मर जाएंगे, तुम बिन मर जाएंगे। ओ साथी तेरे नाम एक दिन जीवन कर जाएंगे, जीवन कर जाएंगे। खेदड़ से मेरे भाई जोगबीर जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। मुकेश शर्मा जी काफी नाम पहले खेदड़ से 100 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। और जिन भाइयों ने मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सत्संग को सुणता रहा, चंद्रगुप्त कै न्यू आगी, रे जुल्म हो गए, तू भी ब्याह करवा के, फेरे फिरवा के अर उसने छोड़ आया, तेरी गैल के बनेगी? मात पिता बेटा बेटी का, मात पिता बेटा बेटी का, ब्याह करके हो जा राजी, फेरां के बखत कर दान कन्या का, हो जा अंग की साझी। वा पतिव्रता, वा पतिव्रता पतिव्रत धर्म से, वा पतिव्रता पतिव्रत धर्म से, रह जा ना कदे आछी। ब्याह करवा के छोड़ देई ते देश कहेगा पाजी। सारी रात फिकर में कटी, ओ, सारी रात फिकर में कटी, रही उचाटी तन में। और कथा सुनी सती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ, ना छोड़ूं मर्याद पुरानी, ना छोड़ूं मर्याद पुरानी, यो सुख हरि भजन में। कथा सुनी सती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। सुखबीर भाई 100 रुपए का इनाम और देते हैं, बार बार धन्यवाद। उस परमपिता परमेश्वर का शुक्रिया करती है, देख आज तूने क्या दिन दिया मेरे को। मेरे पति के साथ मेरी जोट नहीं मिलती, लेकिन हाँ, तूने आज ऐसा दिन दिया है कि मैं विचार कर सकती हूँ कि जो मेरे सामने खड़ा है, आगे आके वो मेरा पति बने। पर दमा हुए मात पिता ने धक्का दे रखा था। लेकिन समझ तो अब आई है जब पूर्णमल का रूप देख्या है। तीसरे नंबर पर क्या कहती है? ओ पूरणमल का रूप देख के, पूरणमल का रूप देख के, प्रेम गात में जाके अक्लमंद दन सुख तै काटे, मूरख डूबण भाग। फेरी राम की मेरे आजियो, ओ भाग मेरा फिर जागे। पति तै जोट नहीं मिलती, हम ससुर बहू से लागे। वो बूढ़ापति में सवासण ब्याहता, बूढ़ापति में सवासण ब्याहता। अरे न्यू के मरा जागे। ओ पूरणमल के दर्शन की, पूरणमल के दर्शन की, समय मिली से सुण बाजी आई, 10-15 दिन करके, 10-15 दिन करके। सारी रात सत्संग सुण्या, सुबह सत्संग की जय बुलगी। सभी संत महात्माओं को प्रणाम करके और उस रात्रि के सत्संग का विचार करता चंद्रगुप्त चल पड़्या। आहा, ओए होए। ओए धर्म कताई धर्म बुणाई। ओए धर्म कताई धर्म बुणाई। धर्म कताई धर्म बुणाई। धर्म कताई धर्म बुणाई। या धर्म लुढ़ाई लोटी। तार दिए बेअकले वस्त्र, धर्म की चादर ओढ़ी। पण मुस्ताक फिरूं दुनिया में। पण मुस्ताक फिरूं दुनिया में। ले कस्तूरी डोडी। सारा जगत बकेगा गाली, जब ब्याह करवा के छोड़ी। दादा लख्मीचंद। ओ लख्मीचंद। भगवान समझ के। लख्मीचंद भगवान समझ के। ले पूज गुरु चरण में। कथा सुणी सती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। ओ ना छोड़ूं मर्याद पुराणी, ना छोड़ूं मर्याद पुराणी, यो सुख हरि भजन में। कथा सुणी सती सती के धर्म की, याद रह गई मन में, याद रह गई मन में। घूंघट करके लड़के पूर्णमल के सामने जाकर हाथ जोड़ कर खड़ी होगी। न्यू बोली, देख न्यू कर ले, जब काम चालेगा, ऊं काम चालै नहीं। क्या कहती है, क्या बता? और कर दे पूरी आस मेरी, ओ कर दे पूरी आस मेरी। बण सगी नणद का भाई, तेरे कैसा पति मिले मेरी, हो जा सफल कमाई। मात पिता के आगे ते मेरी कुछ ना पार बसाई। डूब गए माँ बाप लोभ में, बूढ़े के संग ब्याही। यार लख्मीचंद, ओ लख्मीचंद, तन्नै बेटा